समाज के संदेश एक साल से हमारे साथे देवत रहो। एखन ये घर में आलो है और एकले एखन कौन सा तारीख रहो? 22 तारीख रहो, 21 तारीख रहो। 21 तारीख के इकर गांव अपन गांव में खुद अपने घर में इस प्रार्थना सभा का आयोजन कर लो। इकर बने इधर ताली बजाए दो। हाँ, तब मोरावल गेल भाई बहन से मैं जे भी हमारा गेल दुनिया से जे धीरे सावल हमार जो धर्म हुआ दादा मन से मैं बहुत बहुत धन्यवाद देवना। ये दादा मन से हम 2020 से जुड़ली और एक नहीं हम बिल्ले बढ़िया से पूजा पाठ करा थी और ये हमार बहन मन के दिखिला दूर दूर से, तो हमें बहुत शौक लागे कि ये हमार बहन मन धर्म के जगह का कोशिश करा था और ये है ये चीज के नाखे भूले तुम के कुमारा परिया से करा था साफ सुथरे तुम जाए जैसन भी घाट मुसीबत पड़ी मगर तुम के धर्म लिए नाखे छोड़े और आगे बढ़ाए रहे। हम इन्हें कुमार परिया से कर ली मगर हम जो कर सही ससुर में इतना नहीं हम इनके साला नहीं थे मगर अपना एक धर्म हमें भी पहचान में नहीं सही ससुर को डाले रहे चाहे गाँव गाँव जाके नाके डाले चाहे पन्ना पूजा से भी नाके डाले। हम करे सरना समाज लेके धर्म और एक सृष्टि जिस तरह का बनलक से खाकर हम इनका धर्म समाज हके से हमार भाई बहन से मैं आग्रह करो ना जो एखन काज कुआं रहा सेमन से एखन से कर पाबो तो इनकर हिम्मत बढ़ी बोले के लिए बतिया के लिए कार्य के लिए से आगे बढ़े जितना भी कोशिश करबा आगे जाए कर कोशिश करबा पीछे में हटबा आदमी तो बारो किस्म बोल पाई से आदमी से नाखे डरे से अगला जो भी कुछ कहा था मगर तुमने समाज खातिर सोचे का है धर्म खातिर सोचे का है से हमार भाई बहन से तुमसे मैं विनती करत हो सरना जाए के कोशिश करे कर नहीं भी जाए तो फिर भी अपन गांव घर में एकले एकले सही हम भी एखन दूर प्रदेश में रही के लिए हम बहुत संदेश देवे लई की कि चितरंजन भाई 24 साल फौजी में रहते हुए ऐसा अपन देश खातिर सेवा करला। अरे धर्म चालक तोवा से इस धरती में रिटायर भाई के यार के भी आई हम के समाज के खोजा आई के तो हमरो हमर भाई मन जा लावल फौजी पुलिस में एहे लखे सहित के अगर भगवान कर दोवा धर्म चाला तू ही अगर देश सेवा करते रहे आए जेला रिटायर हो गए तो इस समाज में उतरे चाहिए जे हमार बिरसा दादा मनाला और ये हमार भाई मन तो गोटे आया के खाली समाज ले सोचे रही है छोटे छोटे छुआ से लेके बूढ़ा से लेके माए बाप के लेके दूर दूर जाके समाज ले बताए खातिर कोशिश करत है। तो एहे लगे हमार भाई मन कहीं भी आए डिप्टी में आए चाहे घर में आए हम समाज के स्विच के उतरे और सरना कर लिए सोचे अपना धर्म हके और बताए जो हमारे भाई चितरंजन इस काम करे नहीं थे सेहे लगे मैं आग्रह करूँ हमारे भाई मन से डिप्टी द्वारा कहीं भी रहे मगर ऐसे हमारे कुड़ुक समाज सरना समाज के नहीं छोड़े और यह लगे कहीं से भी संदेश देवे कि हमारे नाने पूछे बच्चा मन सीखे रही हैं जो चितरंजन भाई कोड़ा कोड़ा में जाए के हम इनके बहुत अच्छा बात के बताए रही है। हमारे भाई मन के दूर देश से देखत रही वीडियो द्वारा तो बहुत अच्छा लगत रहे दूरा में जाए जाए माई मन से बुजुर्गों मन से जो जाने का प्रयास करत रहे कि हम समाज के कह के तो है लगे हमारे भाई मन आवे और बताए। तो मैं इतना ही कह के छोटा सा भजन रखा तो जय धर्म जय जाला जय सरना। बात उसको जिया बंदा।